नमस्कार, जय जोहार। आज हे अमलेश नागेश के गुइयां 2 के आज भव्य शुभारंभ, प्रीमियर शो हे श्याम टाकीज में। तो चलो यहाँ के पूरा तैयारी ला दिखाथों, कैसे टाइप से यहाँ गुइयां 2 के तैयारी चलत हे। चलो आप मन ह बने रहो मोर साथ वीडियो में, यहाँ के पूरा तैयारी आप मन ला दिखाहूँ। ये हरे श्याम टाकीज के बाहर के झलक और देख सकत हो बहुत बड़े बड़े फ्लेक्स लगाए गए हे। फिल्म के तमाम कलाकार एमे हावे, देख सकत हो। गुइयां 2, मोहित साहू कृत गुइयां 2 के आज भव्य शुभारंभ हे श्याम टाकीज में। प्रीमियर शो आज रखे गए हे। तो देख सकत हो बहुत बड़े बड़े फ्लेक्स लगाए गए हे। ये हरे प्रवेश द्वार, यहाँ से पूरा जो फिल्म देखे बर आही मन के एंट्री यहाँ से होही। देख सकत हो ये तरफ भी बड़े बड़े फ्लेक्स लगाए गए हे। तो चलो अभी टॉकीज के अंदर जाके आप मन ला दिखाथन। ये हरे बाहर की झलक, बहुत बड़े बड़े फ्लेक्स यहाँ लगाए गए हे, देख सकत हो आप मन। और ये हरे टॉकीज के अंदर जाए के प्रवेश द्वार और एला भव्य सजाए गए हे, देख सकत हो। निर्माता मोहित साहू जी के बड़े बड़े फ्लेक्स एमे लगाए गए और ये तरफ पूरा फूल से स्वागत करे जाही। पूरा जो भी यहाँ के जो पिक्चर देखे बर आही ओकर मन के ये जगह लगाए गए बहुत बड़े कटआउट, देख सकत हो आप मन ह, बहुत बड़े कटआउट लगाए गए, देख सकत हो। गुइयां 2 मोहित साहू कृत। तो यहाँ के पूरा माहौल दिखात हन आप मन ला श्याम टाकीज रायपुर के आज सुबह के झलक हे और आज भव्य शुभारंभ होवत हे गुइयां 2 के। अमलेश नागेश के दमदार एक्टिंग आप मन ला देखे ला मिलही, साथ ही साथ अनिकृति चौहान और दीक्षा जायसवाल भी साथ में हीरोइन। आकाश अवस्थी के भी अभिनय में आप मन ला देखे ला मिलही, साथ ही साथ पप्पू चंद्राकर के कॉमेडी आप मन ला फिल्म में देखे ला मिलही। तो आज भव्य शुभारंभ हे। ये तरफ अभी पूरा तैयारी चलत हे, देख सकत हो टॉकीज के अंदर आप मन ला दिखात हे। ये तरफ देख सकत हो पूरा यहाँ नाश्ता के भी व्यवस्था रखे गए हे। आज गुइयां 2 के प्रीमियर शो हे और ये तरफ पूरा गुब्बारा से सजाए हुए हे। देख सकत हो पूरा श्याम टाकीज ला पूरा गुब्बारा से सजाए गए हे। आज प्रीमियर शो के लिए भव्य तैयारी यहाँ चलत हे। 9 बजे से फर्स्ट शो, प्रीमियर शो शुरू हो जाही। ये हरे श्याम टाकीज के अंदर के झलक और यहाँ पूरा दर्शक मन पहुँचना शुरू हो चुके हे। आज 9 बजे से फर्स्ट प्रीमियर शो शुरू हो जाही। तो देख सकत हो यहाँ पूरा दर्शक मन ह आना शुरू हो चुके हे और यहाँ अभी भीड़ बढ़ने वाला हे। 9 बजे से पूरा हाउसफुल हो जाही। जे हिसाब से यहाँ तैयारी चलत हे और दर्शक मन यहाँ आत हे, वो हिसाब से लगत हे बहुत ज़्यादा हाउसफुल होने वाला हे फिल्म। ये ह ऊपर के झलक आप मन ला दिखात हन, देख सकत हो ऊपर में भी गुब्बारा लगाए गए हे, बहुत सुंदर यहाँ के झलक हे। तैयारी बहुत जोर शोर से चले हे यहाँ श्याम टाकीज में, देख सकत हो पूरा गुब्बारा से भव्य सजाए गए हे। ऊपर में भी बहुत बड़े फ्लेक्स लगाए गए हे। ये हरे श्याम टाकीज के बरामदा, यहाँ भी पूरा गुब्बारा से सजाए गए हे। देख सकत हो यहाँ जो भी दर्शक आही फिल्म देखे ला, ओकर लिए पानी के भी व्यवस्था रखे गई हे। दर्शक मन लगातार अभी भीड़ आना शुरू हो चुके हे। देख सकत हो पूरा बाइक में प्रवेश करत हे, दर्शक मन यहाँ आवत हे और यहाँ भीड़ अभी होने वाला हे। देख सकत हो पूरा लगातार फैंस मन ह यहाँ आवत हे आज प्रीमियर शो देखे बर। ये तरफ भी लगाए गए हे, देख सकत हो बहुत बड़े बड़े फ्लेक्स गुइयां 2। तो आपो मन हा आज श्याम टाकीज में आओ और प्रीमियर शो के आप मन हा आज आनंद उठाओ। काबर ये मौका और अउ नहीं मिले आप मन ला। बहुत अच्छा फिल्म हे गुइयां 2, तो जल्दी जल्दी पहुँचो आप मन हा।